लोगन मन के शिकायत आवत हवय कि स्मार्ट मीटर लगे के बाद जो बिजली बिल के जो दर ह बढ़त जाथे, ओला लेके कांग्रेस कमेटी के मन ह अभियान के शुरुआत करे। और ये अभी नहीं, जब से सरकार बने तब से स्थिति बन गई है कि आम आदमी ला लूटे के प्रयास करत हे। लेना होगा, लेना होगा, लेना होगा। स्मार्ट मीटर वापस लेना होगा, लेना होगा, लेना होगा। सरकार नहीं करिस, ओकर कारण ये रिसे कि अडानी जी के सोलर पैनल यहाँ सबसे ज्यादा बनथे, ओला बेचना है सरकार ला। हम जनता से बात करे हन, तो उमन बोलत हे कि पहली जो 500, 1000 रुपये जो बिजली बिल आत रहिस, आज 10,000, 15,000 बिजली बिल आवत हे। एकर से हम सब जनता पूरा त्रस्त हवे। एला लेके हमन बड़े आंदोलन करेंगे आगे भी। अब ये अभियान जो है हमन सोशल मीडिया में चलाबो। सोशल मीडिया में भी हमन ये अभियान ला चलाए हन, फार्म ला भरे हन ना, तो फार्म 50,000 से ज्यादा आदमी वो फार्म ला देख चुके हैं। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में जो स्मार्ट मीटर हवय, ओला लेके जो सियासत हवय, ओह तेज हो गए हे। आप मन ह देख सकत हव कि कांग्रेस कमेटी के जतेक भी लोगन मन हवय, एकन आके अभियान चलावत हवय कि जतेक लोगन मन के शिकायत आवत हवय कि स्मार्ट मीटर लगे के बाद जो बिजली बिल के जो दर ह बढ़त जाथे, ओला लेके कांग्रेस कमेटी के मन ह अभियान के शुरुआत करे। सीधा ओकर से बातचीत करथन कि उमन ह का अभियान चलाथे और कैसे तरह से अभियान ह चलत हवय। आप मन ह जो बिजली बिल ह बढ़त हे, ओला लेके का अभियान के शुरुआत करे हवव? बिजली ऑफिस जाके वहाँ जतका जन बिजली बिल पटाए बर आए रहिस हे, सबसे हमन चर्चा करे, सबके कहना एके हे कि हमर बिजली बिल तीन गुना और चार गुना आत हे। और ये अभी नहीं, जब से सरकार बने तब से स्थिति बन गई है कि आम आदमी ला लूटे के प्रयास करत हे। और महतारी वंदन के नाम से अगर 1000 रुपये काकरो जेब में अगर डालत, काकरो घर में अगर आत हे, तो बदला में कैसे 4000, 5000 निकालना है, ये सरकार षड्यंत्र करके, प्लानिंग करके, अलग-अलग तरीका से, चाहे चालान के माध्यम से हो, चाहे बिजली बिल के माध्यम से हो, चाहे महंगाई के माध्यम से हो, वसूली करत हे। ये बात के विरोध करे बर कांग्रेस पार्टी घरों घर जाके पब्लिक ला समझाए बर कि स्मार्ट मीटर जब से लगे हे, वो स्मार्ट मीटर के कारण जंपिंग होवत हे, बिना जले बिजली बिल आत हे, तो वो स्मार्ट मीटर ला वापस करके पुराना मीटर लगाए के हमन एक अभियान चलात हन। फॉर्म बनवाए हन, फॉर्म भरवा के ओला घरों घर भरवाबो, जमा करवाबो, बिजली ऑफिस में अधिकारी ऊपर दबाव बनवाबो, सरकार ऊपर दबाव बनवाबो कि भाई ये बिजली के मीटर ला बदलो और पुराना मीटर लगाओ। आप मन घर घर जाके अभियान चलात हव, तो का रिजल्ट सामने आथे कि बिजली बिल के जो दर हवय, वो ह बढ़त हवय? आदमी मन ह त्रस्त हो गए हैं। काबर कि जैसे कोई सरकार कोई योजना लाथे, ये मान लो, मीटर ला बदले के योजना लाइस, त पुराना मीटर ला और नया मीटर ला, ये दोनों ला एके घर में लगाना रहिसे, 2 महीना देखना रहिसे, ओकर टेस्टिंग रिपोर्ट आतिस कि पुराना में ज़्यादा चलत हे कि नवा वाला में ज़्यादा चलत हे। सरकार नहीं करिस, ओकर कारण ये रहिसे कि अडानी जी के सोलर पैनल यहाँ सबसे ज़्यादा बनथे, ओला बेचना है सरकार ला। भाजपा के मंडल अध्यक्ष से लेकर मुख्यमंत्री जी तक एके काम करत हे, वो अडानी के सोलर पैनल ह बिक जाए और ओकर मीटर ह लग जाए। एकर अलावा आदमी कतको दुख पाए, ये मतलब कोई लेना देना नहीं है। अभी आदमी इतना आक्रोशित है कि गरीब आदमी मन ह हमन उनके संग में आए रहिन। एक झन तो मीटर वाले खुद होके घर ले आए रहिसे, वो बतात रहिसे ओकर 3000 बिजली बिल रहिसे, ते 10,500 आथे, और 2 महीना ले ओकर मीटर बंद है, तब ले ओकर मीटर में बिल आथे, चालू होके बताथे। 10,000 आए। अब ये स्थिति में सरकार के का जिम्मेदारी बनथे? सारा चीज ला हमन ह लगातार श्री कुमार मेनन जी के नेतृत्व में आंदोलन शुरू से हमन करत आथन एला। पिछले साल चुनाव के पहली भी 2 महीना पहली हमन आदमी मन से सब निवेदन करे रहेन, वो समझ में नहीं आ रहिस ओमन ला। अब सब ला समझ में आथे और हर आदमी ये मीटर के नाम से इतना गुस्सा में है कि आज अगर चलही चुनाव हो जाए तो आज सरकार के दरवाजा में लेके सब मीटर ला फेंक दी। तो कम से कम मानवीय दृष्टिकोण तो इस सरकार के मानवीयता खत्म हो गए। कसाई भी इतना ये नहीं होही जितना ये सरकार है। आगे आप मन के अभियान में अउ का का देखे ला मिलही, अभियान ला कैसे वो आगे बढ़ाहू? कांग्रेस पार्टी लगातार लगे हुए है कि जनहित के जो कार्य चलत हे, एमा हमेशा भाजपा के जो सरकार है वो रुकावट पैदा करत हे, जनता ला लूट खसोट के एक माध्यम बना के रखे हुए है, जेकर माध्यम से हमन देखत हन स्मार्ट मीटर के आज हमन पूरा एरिया में, लाखे नगर के एरिया में घर घर जाके ये चीज़ के लिए हम जनता से बात करे हन, तो उमन बोलत हे कि पहली जो 500, 1000 रुपये जो बिजली बिल आत रहिस, आज 10,000, 15,000 बिजली बिल आवत हे। एकर से हम सब जनता पूरा त्रस्त हवे। एला लेके हमन बड़े आंदोलन करेंगे आगे भी। कांग्रेस पार्टी श्री कुमार मेनन जी के नेतृत्व में लगातार जनता के हित के लिए कार्य करत हे और आगे भी करत रहेंगे। ये अभियान के आज पहला दिन है, तो आज से आप मन आने वाला दिन तक का का करे के सोचे हव? देखो, सबसे पहली आज हमन ये अभियान जो है महंत लक्ष्मीनारायण दास वार्ड में हो है, शहर कांग्रेस कमेटी के अध्यक्ष श्री कुमार शंकर मेनन जी के नेतृत्व में। अब ये अभियान जो है हमन सोशल मीडिया म चलाबो। सोशल मीडिया म भी हमन ये अभियान ल चलाए हन, फार्म ल भरे हन ना, तो फार्म 50,000 से ज़्यादा आदमी वो फार्म ल देख चुके हैं और सब व्यक्ति मन के व्हाट्सएप के माध्यम से मैसेज आवत हे कि भैया ये फार्म ल कहाँ जमा करना है, ये फार्म ल का हमन पीडीएफ के माध्यम से निकलवा सकथन का। तो ऐसे करके प्रदेश भर के आदमी ये अभियान से जुड़त हवय। तो हमन सबसे यही आग्रह करत हन कि स्मार्ट मीटर ल बदलना है और सोशल मीडिया म हमन अभियान चलाबो अब। अभी सोशल मीडिया में चलत हवय और आगे भी चलाहू? आगे भी चलाबो सोशल मीडिया में सब तरफ। का कहना चाहो ये पूरा अभियान ला लेके? लगातार शहर जिला कांग्रेस कमेटी के नेतृत्व में, हमर वरिष्ठ नेता आदरणीय प्रमोद दुबे जी से नेता मन के नेतृत्व में हमन लगातार ये घरों घर जाबो और जरूरत पड़ी तो आदरणीय अध्यक्ष जी के निर्देश रही तो हमन जगह जगह चौक चौराहे में स्टॉल ला लेके फॉर्म ला भरवाबो और जनता के जो हित के बात है ओला सदन तक उठाबो। इस पूरे मामले को लेके क्या कहना चाहेंगे, जो स्मार्ट मीटर लगे हैं और जो बिजली बिल की दर में बढ़ोतरी हो रही है उस पे? देखिए, लगातार बढ़ोतरी हो रही है बिजली बिल में। आज कांग्रेस पार्टी, हम लोग सभी लोग मिलकर जनता को बताने आए हैं कि किस प्रकार भारतीय जनता पार्टी लूट रही है। इस लूट का वजह यही है कि ये सीधा सीधा साजिश है। ये स्मार्ट मीटर हम बंद कराने के लिए लगातार प्रयास कर रहे हैं और प्रयास करते रहेंगे। ए रिहिस हवय कांग्रेस कमेटी के तमाम लोगन, जेन मन ह लाखे नगर के जोन बिजली ऑफिस हवय, ओकर बाहर ले अभियान के शुरुआत करे गे हवय। ओकर मन के कहना हवय कि सोशल मीडिया के माध्यम ले जोन स्मार्ट मीटर हवय, एकर लिए भी अभियान चलाए जाही और एकर लिए भी अभियान चलाए जाही और अभियान ह जारी हवय। फिलहाल ये पूरा वीडियो ला लेके आप मन के का कहना हवय, कमेंट करके जरूर बताहू। और वैसे ही तमाम अपडेट्स के लिए जुड़े रहा सीजी भास्कर के संग।